राम राम सा, सपना प्रजापति यूट्यूब चैनल माते आपरो घणो घणो स्वागत है। तो भाई बहनों, मैं आज हुणाऊं थोने एक बहुत ही बढ़िया कहानी, जकी थे आधी अधूरी मती हुणज्यो, पूरी हुणज्यो। पूरी हुणो तो थोने हमज आई एकदम। तो एक समय री बात है, शंकर भगवान और पार्वती दोनों ही सुबह री टेम बैठा हथाई करे। पूरी बात हुणज्यो तो थने हमज आवेला। शंकर भगवान अन पार्वती, ठंडो मौसम होतो, सुबह री टाइम होती, दोनों ही जणा बैठा हथाई करे। हथाई करे तो पार्वती पूछ्यो शंकर भगवान ने के शंकर भगवान, आज थे मने एड़ी बढ़िया एक बात हुणाओ जको मारो जीव खुश हो जावे। आज मैं एकदम खुश हूँ जको थारी बात हुणनी चाहूँ। शंकर भगवान कह्यो के बात थू ही हुणा दे। तो के शंकर भगवान, मने आवे कोनी, बात थने हुणावणी पड़ी आज। जणो शंकर भगवान पूछ्यो के भाई इण धरती माते नर पापी है या नारी पापी है, इणो मने उत्तर दे। जणो पार्वती कह्यो के भाई शंकर भगवान, इणो उत्तर आप ही दो, क्योंकि आप ही कहानी हुणाओ तो आप ही उत्तर दो, मने इणो उत्तर आवे कोई नी। जणो शंकर भगवान हमें उण जगह कहानी हुणावे पूरी, और कुण पापी है, नर पापी है या नारी पापी है, इणो पूरी पूरी कहानी हुणावे। और आ थे कहानी हुणज्यो, आ शंकर भगवान हुणावे पार्वती ने कहानी। क्यों वा शंकर भगवान कह्यो के एक नगरी में एक राजा रहतो। उण राजा रे कोई करियो, राणी होती जकी होगी खत्म। राणी खत्म होगी ने राजा रे होगी कोई के लड़ाई हुई। पहली पुराने टेम में राजावां रे लड़ाइयाँ होती, लड़ाइयाँ होती इन क्यों वा लड़ाई करने आली मुस्ती बीजा सब गया, गया ने एक कोई और मोय पछे छोटा मोटा होता ही जा अफसर बीजा नौकर चाकर सब होता। इन क्यों वा जको एक मोटो ही मोटो जको अफसर होतो जको खत्म हो गयो। राजा री राणी होती जकी उण लड़ाई में वो खत्म कर दी हामली पार्टी आलो। इन क्यों उण राजा रे हात बेटियों होती कंवराणियों, उण हातों री देख पालन पोषण सब कुछ उण राजा यो मन में होच करियो कि इण बेटियों री इतनी सेवा करनी, यों ने कोई फोड़ो नी पड़नो और यों ने आ बात दिमाग में नी आवनी कि आज म्हारी माँ कोनी। वा यूं करता करता वा भी राजा री कंवरियां होती भाई हात जकी होगी खासी लोटी। एन वो ही मन में विचार करियो कि अपरे पापा जी ने क्यों नी अपे यूं नी ठा पड़न देणो कि इण घर में लुगाई कोनी, एड़ो बढ़िया अपे खाणो बणा अपरे पिताजी ने जिमा दो। एन अपे हात बहनों हो तो सब कुछ घणा ही है, पर घर में कोई राजा रो राज होतो, कोई कमी होती कोनी। एन भी आपरे बढ़िया भोजन बणा जिमावे। यूं करता करता एक दिन कोई करियो के बा जकी हेंगो मोटी अफसर री खत्म हुयो, शहीद हुयो, उणी लुगाई जकी एक दिन राजा रे खने गी के भाई राजा साहब, के हाँ, के मारो धणी हूँ तो टाबरां रो पापा जको तो गयो परो लड़ाई में, एन मने के 5-25 रुपया या कोई उधारा पादरा ही कर मने मारे पेट भराई रा थे दो नी जण हूँ पेट भरूं कठो। वा आ बात कही क्यों वा राजा हेलो करियो नौकर चाकर ने के भाई उरियाओ के इनो धणी होतो जको अपर युद्ध में खत्म हो गयो ने इने हामी हवेली मांडुड़ी है। इने मो इने बेवण देवण पालन पोषण होवे जितो खर्चो इने दे बो करो। एन क्यों भाई वा बाप रे बेगी, उणने कोई करनो, धोखो करनो। हमें उणने धोखो कीकर करनो है, वो थे पूरी कहानी हुणो जण थाने हमज आ जी। उणने कोई करियो है के बा दिन उगते ही सुबह सुबह हर रोज जावे अग्नि लावने राजा रे घरे, क्योंकि हमें माचिस बीजा सब कुछ लाइटर बीजा है घणा ही, पहली सुविधा कोई नी। पहली कोई करो बादी ले जान आपरे एक दूजे रे घरे बादी जगावता। एन नी जणो आपरे बादी ओठी उड़ो राखता। एन क्यों भाई वा बा गी जको वा जान राजा रे उठे अग्नि लान आपरे बाद जगावे, बा डेली री जावे हर रोज री अग्नि लावने। क्यों भी छह बहनों होती, मोटी जकी तो उणने माथे राजी होती न अग्नि जावता ही घाल देती, और छोटी हातवीं बहन सुपुत्री। ना हुणनो। जकी कांई करियो के बा उण माथे रीहों बळे न बा अग्नि घालण में राजी नी। अन बा रीहों बळे, बी मोटोड़ी कहे के भाई थूं क्यों रीहों बळे, ए आपरी अग्नि ले जावे अन टेम पास करे बेचारी ने बैठ रेवण दे। यूं करता करता एक दिन कांई करियो के बा आपरे आवे जको उणने तो उणने बिचड़ावणी उण बेटियों रे ने बाप रे आपरी बिचे फांटो घाल अन उणने आपस में इत्ता एड़ा अलग करना जको बी भेळा ही नी हुवे जेड़ा। हमें कीकर फांटो घाले बिचे, हुणता रहीजो पूरी कहानी। के बा कांई करे, आवे जो हाकरा हाकरा हाग सब्जियां बीजा बणायोड़ा, बी पुड़ियों खीर बीजा अलग अलग भोजन। राजा रो घर हो तो कोई कमी नी है। के बा आवे जो कांई करे, मों मिट्टी मिला देवे, अग्नि लेवे जकी टेम में चिमटी भर फेंक दे। वा फेंक दे न के उण मों मिट्टी न राजा देख्यो, अरे इत्ता दिन हुया म्हारी पुत्रियों हाकरो खाणो बणान मने जिमावे, अन हमें इण पुत्रियों रे मन रे मों इत्ती कांई दिमाग में आई जो मने आ एड़ो मिट्टी मिलायोड़ो खाणो जिमावे। अन के राजा यूं कारण चिंता में पड़ गयो, पड़ियो पड़ियो। अन एक दिन राजा कांई करियो के लुकन ऊभो रह गयो। जिण टेम बा आई अग्नि ले जावणे, राजा देख्यो अन के बा आपरे अग्नि ले परी न बेती चिमटी भर हेंग में भुरका मिट्टी गी परी। गी न के पछे राजा होतो, राजा वा हेलो करियो, खट देणी बाहर निकलण आली मुस्ती न उणने हेलो करियो। के भाई हूँ इत्ता दिन होया जाणूं म्हारी किन्या यूं करे, पण सब बेकार आ है। इणने उरिया लेना उण देख्यो हमें आपां ने सजा हो पक्की। उण आपरे वा राजा ने एड़ा भरमाया, बातां में बिलमान राजा ने, के राजा, के मैं थारी परीक्षा लेती के थे इण बायों ने कितोक राखो, कितोक नी राखो, अज्यां तांई का उण एड़ा भरमा दिया जो उण राजा कह्यो हूँ इणूं ब्याव करूँ, हैं, के हूँ तो इणूं शादी करूँ। वा बा आपरे उण राजा रे घरे आ गई, राजा हूँ कर लियो ब्याव। हमें राजा रे घर में बड़ी जणो वा राणी, के पछे राणी वा बिणन बेगी। बेगी तो उणने तो छोरियों ने हरू करियो उण मतलब दुख देवणो। दुख देवणो तो उणने ठंडी बासी रोटी खाड़े। अन यूं करता करता उणने एक टंक देवे ने एक टंक जिमावे नी। हमें राजा रे घर में रियोड़ी होरी बिचारियों छोरियों। अन बा पछे आई जकी राणी बा दुख दे, क्योंकि बा उणी माँ कोई। अन बी छोरियां इत्ती दुखी होगी, दुखी होए न के बारले पाड़े आपरी माँ री हमाधि दिनोड़ी होती। उण जगह जा परी बी छोरियां हाथां ही भेळी हो झुरे झुरे रोवण लागी। रोवण लागी ने भगवान रे घर ही उठे दरीखाने रे मों इत्तो सिंहासन हालियो। अन भगवान कह्यो रे के एड़ो भगत कुण है जको आपरो सिंहासन ही हालण ढूक गयो। जणो कह्यो के भाई इणी हात बेटियां ही राजा री, बी विलाप करे है आपरी माँ रे वास्ते न भूखी न तिरी बैठी है। जणो वा भगवान भाई कांई करियो के उण जगह माँ री आपरे मिट्टी दीनी ही, उण जगह एक बढ़िया हाचो मोटो फूटरो आंबो पेड़ उगो। आंबे रो पेड़ उगो तो उगतो ही इत्तो मोटो, उण माथे फल ही फल लाग गया, एकदम आंबा लागा इत्ता तगड़ा मीठा सुरंगा कलर बीजो। अन के बी बायों कांई करे, तोड़ न आंबा आपरे जीम न रज्या हरमेश जीमे आंबा। अन के वा भाई उण देखियो घरे के भाई, हमें के 5-7 दिन व्या, ए छोरियों हात बहनों है, सुबह अठूं निकलन जावे, शाम रा जावे निकलन। घरे रोटी ए खावे कोनी ने भूखी धकावे कीकर है, बात कीं की अलग है। हमें बी लाणियो आपरे उठे आंबा खावे न हकरा हकरा फल फ्रूट। अन बा कांई करियो आपरी उणने जकी बा पछे राणी बणी, उणने कांई एक छोरी होती। बा उणने हाथे ही लेन आई राजा रे घर में। तो उण देखियो के ईं तो आपां ने ठा पड़े कोनी, हूँ तो राणी हूँ इण राजा री, तो बारे निकल नी सकूँ। यूं करां आपे आपोली छोरी ने लारे मेलां CID निंग करने। ए छोरियां है जावे न कोई चीज खान आवे। के बा छोरी गी न के भाई छे तो रिया बी राजी राजी, उणने छोरी ने हेलो करे। अन हातवीं छोटकड़ी होती सुपुत्री जकी बा रीहों बळे के आ आपां रे हाथे एक दिन धोखो करी, अन इणने नेड़ी मती आवण दो। बी के आ लाण छोटी छोरी है, आ आपां रे हाथे कोई धोखो करी, अन ओ धोखो कीकर करियो जकी पूरी कहानी हुणता रहीज्यो तो हने आते ही समझ आ जी। क्यों वा उणे हेलो करियो, हेलो कर उणे आंबा खाड़ घरे गी। बा सोरी जान कह्यो के भाई उठे इणी माँ गी उठे हमादी माथे, उठे के आंबे रो पेड़ है, इत्ता बढ़िया बढ़िया आंबा लागोड़ा, ए आंबा खावे रोज तोड़। वा सा बी I शाम रा घरे न राणी हुती जकी मो आपरे पिलंग रे माथे होगी गूंचल मार ओढ़न। अन राजा आया घर में, के राणी हुती गी घर, थारो हुयो कोई? तो के वे न कराड़े, मारो दुखे घणो पेट। एन अपोरे बाग रे मो एक आंबो उगो है, उण आंबे री जड़ों खोदन मने पावो तो मारो पेट हावळ हुवे, नी पेट हुवे कोई नी के। क्यों राजा देखियो रे के इतनी छोटी बात रो कोई होच करियो न भाई, मिनख रो फर्ज है के भाई लुगाई रो भाई देखभाल मिनख ही करे, दूजो कुण करे? क्यों वा आली मुस्तियां मेलिया जो आंबे ने बाढ़ ने जड़ों खोद लान राणी ने पाई। राणी एकदम तैयार, क्यों उने पेट दुखतो कोनी, उने तो छोरियों ओटो तो। यूं करतो करतो आ छोरियां दूजोड़े दिन गी बाग में, को आंबो न को बात न के बड़े छोरियां उने हमादी दीनी माँ ने, उन जगह बैठी माथे रे हाथ दे झरा झरा रोण लागी। रोण लागी न क्यों भाई भळे भगवान कह्यो के भाई एड़ो भगत कुण है न क्यों भगवान भळे ही एक उण मो कां करियो, बाग रे मो हाचो बढ़िया एक तळाव खोद दियो। तळाव आपरे पाणी भर दियो न मो भोजन री थाली जको बात बी छोरियां आवे न खाट बा भोजन री थाली ऊपर तिरे, 32 भोजन बनायोड़ा। एन बी आपरे थाली लेन झप देणी जीम रंजन जीम लेन पाछी घरे जाती रे। राणी देखियो रे, ए भळे आंबे रो पेड़ पे बढ़ाड़ दियो। हेन ए जीमन आवे कोई है। हमें राणी ने बा भळे चिंता लागी, दूजोड़े दिन हागे ही बात बेटी ने हाथ मेल दी। मेली न आगे गई न वी तो भोजन जीमे बैठी न छोरी आईज बात पाछी आन कही। पाछी आन कही इनके राणी तो भाई भळे ही वा गुदड़ो ओढ़न होगी। ओती इनके राजा कह्यो, राणी थारे आज भळे कोई हुयो, पेट हावळो हुयो कोनी, हुयो कोनी? तो के राजा साहब कहो के अपोरे बाग मो एड़ो एक तळाव है, जके तळाव ने थे बुरा दो, तो मारे होराई हो जावे, नी मारे होराई हुवे कोई नी। राजा कह्यो, इण बात रो कोई होच। नौकरां ने ऑर्डर कर दियो, और नौकर जा परान खट देणी वा तळाव तो जको बूर दियो, कर दियो, भाटा नोक नौकरां सब रेडी कर दियो। हमें पाछा आया न राणी कह्यो के भाई हमें राजा साहब कहो। नहीं राजा पूछ्यो के राणी हमें की करे? तो के राजा साहब अजे मारे ठीक होई कोई नी। एन के वा दूजोड़े दिन दिन उगो न बी छोरियों गी उठी बी की नी, तळाव तो जको बूर दियो। एन बापड़ी रोने ढुकी झरा झरा भळे पाछी रोण ढुकी न राणी देखियो के हमें ए छोरियों लारो छूटे कोनी। एन इयो करो राजा ने कहो के छोरियों ने मार। नहीं राजा आया के राणी की करे, थारे तबीयत के हुती की करे? तो के राजा साहब मारे इयो ठीक नी वेला, मारे ठीक जद वेला थे थारी हात ही बेटियां ने मार एन इयो रो खून लान मारा पग चोपड़ो, तो मारे जी होरो वेला, नी जणो हूँ मर जाऊंला। राजा उनी बातां में आयोड़ो तो राजा कह्यो के भाई हमें राणी मारी जणो तो पछे वे कोई है। एना एक बेटी छे, नी हाथां ने जाऊं जको कटी न कटी की न की करनो ही पड़ी। अब राणी हठ कर लियो तो करनो ही पड़ी। के राजा कोई करियो जको उने हाथां ने ले जा, तो के बायां के हाँ, के आज आप हालो जो के फलाणे बाग में हालो घूमने। के छोरियां लाण देखियो के भाई पापा रे हाथे, राजा रे हाथे जावे क्यों नी, आपरे पिताजी मेले ले जावे हाथे जणो टाबर जाई। एन के वा भाई गी परी बी छोरियां हाथे। हाथे गी न आगे बाग आयो न आगड़ो, न हाथां ही छोरियां ने आई नींद। नींद आई न राजा तो आपरो उठूं छोड़ न बईरो गया। एन बेता एक कोई तीतर आया, उने मार खून काढ़ एन ले जा न राणी ने दीनो के ले राणी, हमें थारा पग चोपड़। तो के राजा साहब थे मारिया? के ओ मार न खून लियायो, हमें थारा पग चोपड़। राणी पग चोपड़ के राजा, हमें जीव में जीव आयो। हमें मारा होराई होगी एकदम, हमें मारा कदी माथो ही नी दुखे। वाह भाई, बी छोरियां उठे जागी, न को बाप, न कोई पिताजी, न कोई बात, उठे काग उड़े, न रिंद रोई रे मोन। हमें छोरियां आपतरी में के केड़ी करी, रोई न वाड़ो। हमें बैठी रोवे न क्यों एक गांव रे मों कोई राजा होता, उण राजा री हात कंवर। बी कंवर कोई करियो, उण छोरियों रे खनाकर बाग रे मोंकर निकलता। एन उण छोरियों ने रोवती देखी न हमचार पूछिया न पूरी हिस्टोरी हुणाई। कि वो कह्यो के मैं बाई हात भाइयों, एने थे हात बहनों, यूं करो थे मारी राणियों बण जाओ। मैं ही राजा हूँ, थे ही राजा री कंवरियों हो। एन क्या बी ले गया, ले जान हात भाइयां, हातों री आपरे राणियों बणा ली। वा राणियों बणा ली। ने एक दिन कोई करियो के बी राजा रा कंवर होता हा, जका छेवां ही भळे जावे जको उण बाग रे मोंकर। जावता जावता कोई करियो के रास्तो भूल गया, फंट गया, जको गया परा कटे के एक जादूगर रे देश में। उठे गया न के वो जादूगर बैठो, वी हातों छेवां नी कंवरों ने देखिया, नहीं, हातों नी, हातों ही कंवरों ने देखिया न के उणे वा एकदम देखियो रे, हातों पळियोड़ा पर राजा रा बेटा, एन और डील रा धणी होता, हकरा होता, एन के उणे कोई करियो के एड़ो ही जादू तो जको जादू फेंक्यो, सू करियो, एन के बी हातों ही भाटा बण गया। हमें पत्थर बणा दिया, वो उठे ही छोड़ दिया। एन और कोई करियो के एक उणे राजा रे कंवर रे बेटो जलमियो, जको हेंगूं छोटी छोटी होती, उणे जलमियो सुपुत्री। उणे बेटो जलमियोड़ो क्यों बी तो भाटा बण गया। एन हमें बी हातों ही राणियों घरे विलाप करे, महीना 6 हो गया। एन बी छेवां ही भाई उठे गया परा। हमें लारू एक बेटो रियोड़ो तो राजा रो कंवर। हमें उण कह्यो के म्हारा छह भाई छेवां ही हाथे निकलिया न हमें हूँ वने कठे जाऊँ नी, यो कारण राजा रो कंवर होतो, वही पछे आलसी तो हो कोन, ले घोड़ो निकलियो, निकलियो जको वही दे वां रे लारे लारे हागे ही उणे जादू मंत्र वाले देश में बड़ गयो। एन उणे हागे ही जादूगर जो कोई करियो दे सू करियो, वही भाटे पत्थर बण गयो। पत्थर बणियो न क्यों उणे वा लारे बी हातों ही रोणियो एकली, हमें वो हातों ही रोणियो बिचे एक यू कंवर जलमियोड़ो। हमें बी बिलाप करे बैठी, महीना 6 हो गया। एन क्यों उणे कह्यो के अपरो बच्चो नैनो, हातों बिचे एक ही है। एन क्यों यो करता करता एक दिन वो जादू मंत्र आलो कोई करियो निकलियो। उठो निकलियो जब दे उठे कटे बी रोणियो रे घरे ही राजा रे। उठे गयो, उठे जान देखियो, वा हेंगो छोटी छोटी होती सुपुत्री जकी एकदम उणियारे री सुंदर फूटरी, उणियारे री फूटरी। के उण कह्यो के हूँ थे फेरो खाऊं। के उण कह्यो के हूँ फेरो खाऊं नी, चाहे की फेरो भाई मैं एक बार ही खाया करूँ, एन एक बार मैं फेरो खाई लेनो, हमें फेरो हूँ नी खाऊं चाहे की वे तो। के उण सू करियो और भले बा तो बणा दी उणे काली कुतड़ी। हमें बा काली कुतड़ी बणा अन आपरे गांव में ले गयो। उठे आपरे गांव में ले गो अन क्यों उठे ले जा न उणे पाछी बणा दी लुगाई न आपरे कमरे में रोड़ दी। रोड़ दी न आपरे एक बारे बगीचो लगेड़ो, माली न मालण उणे बगीचे री सेवा चाकरी करे। हमें बी छह रोणियों लारे री तो बी विलाप करती करती वो छोरो तो गयो मोटो। छोरे कह्यो के हूँ जाऊँ, मारा काका, बड़ा, माँ, बाप सब हिद गया, कठे गया, उणे जो ना। क्यों रोणियो कह्यो के तू मती जा, थारी माँ ने ले गयो जादूगर, जादूगर देश में मती जाई, एन ऊ जादूगर है जको अब पाछा आवण दे कोई नी थने। क्यों उण माडे ही जिद कर लियो, ऊ राजा रो कंवर होतो, पछे वही जिदीलो होतो, क्यों यो आ घोड़े माथे चढ़ दे उठे। उठे गयो न क्यों बारे माली न मालण ऊबा। वो कह्यो के भाई, थू नैनो बालक अठे कीकर आयो है? इण नगरी रो मो कठी भूल गयो, मारग होयो कोई? क्यों कहे कि हूँ आयो हूँ भाई। मारा माँ बाप सब नहीं जोड़ने उण पूरी स्टोरी हुणाई। इनके मालण माली कह्यो के अठे कमरे में रोड़ियोड़ी, थारी माँ तो बैठी है, थारा बड़ा काका है जका सब अठे भाटा बिना पत्थर अन छोड़ियोड़ा है। के पत्थर अठे है जादूगर रो देश, ने जादूगर रे देश में थू मती आ। तो उणे अट करियो, उनके मालण कह्यो के हुणे के हाँ, के थू यूं कर, मर्द आला कपड़ा है जका तो खोल दे, अन थू छोरी रा कपड़ा पैर बैजा, जको जादूगर है जको जाणी के आ कन्या है, इने थाऊं बिलम लाग जी, थू एकदम लुगाई री ड्रेस कपड़ा कर ले। के उण दे गयो आ लुगाई रा कपड़ा पैर पैरा ने एकदम बिणगी हाची वा लुगाई दई लुगाई। एन के उण जादूगर होतो जको आ देखी, एन के बा फूटरी देखी लुगाई। एन के उण कह्यो के माली, के हाँ, के थारे खने लुगाई कुण है? तो के आ तो म्हारी आपरी कन्या। तो के इने अठी मेल म्हारे खने। वा उण वो छोरो ही तो उण किने के बा कुत्ती बिणाई, उणो ही वो बेटो। हमें माँ रे न बेटे रे कीकर आपरी मेल वे, वो थे हुणज्यो उण बात में। एन के उण कह्यो के हुणे, के हाँ, के तू कठा री है, कुण है? तो के उण आप बता दियो, आ कूड़ी बोलगी। तो के वरिया के, आ के रोटी नाश्तो है, जको जा म्हारे मों राणी बैठी है, उणने तू दिया के। एन क्यों भाई वा वो निकलियो जको आ ले जा, तो उणो ही बेटो। कियो के उण बा कुत्ती बिणा मों राणी होती जकी रो। वो लेन गयो, उणने कां करियो के गले रो मों हारियो तो होने रो हार, जको उण माँ रे हाथ रो। एन क्यों उण देखतो ही वा आपरी माँ ओळख लियो। के बेटा थू अठे इण जादूगर गांव रे मों? तो के माँ हूँ आयो काका बड़ा ले जावणे। थारा कोई हमचार पूछ्या जण के भाई म्हारा हमचार तो उण आपरे होता जका पूरा ही के दे दिया, के भाई मने परणीजणो के। तो के माँ कोई बात नी है, थू कह दे हूँ परणीजणो, पण इणी हिस्टोरी है पूरी, जकी थू ले ले। बाई होशियार, इतनी सुंदर, इतनी होशियार छात्रा, बीजी हाथों में बा बड़ी होशियार होती राजा री कंवरी। तो के यो के हाँ, के थू पूरा भेद ले ले और मने पाछा काल इणो जवाब दे दे। तो के ठीक है। वा दूजोड़े दिन होयो, भले वा नाश्तो देवण मों गयो, पाछो आन के राजा अर जादूगर ने कह्यो के हुणो, के हाँ, के थाने मों राणी सा हेलो करे। इयो के हाँ। वा उणे मन रे मों आई एकदम फिटो फिट के हेलो करे जण आज पक्की तय होगी, आपां शादी बा कर ले। वा ऊ खट देणी मों गयो न के उण कह्यो के हुणो, के हाँ, के इतना दिन वो नवाड़ो न करो, हूँ थाऊं शादी करूँ, एन थे थोरा मने पूरा पूरा भेद दो तो शादी करूँ, नी करूँ कोई नी। तो के भेद बोल, थाने चाहिए कोई? तो के थोरी मौत कद आई और कीकर थे मरो, कीकर नी मरो, बा मने पूरी पूरी हिस्टोरी हुणाओ, तो हूँ थाऊं शादी करूँ। उण कह्यो हूँ मरूँ कोई नी। उण देखियो भाई आपां शादी करे, ब्याव करे, तो आपे पूरी हिस्टोरी हुणा दो। उण कह्यो हूँ मरूँ कोई नी, को आज मरूँ, को काल मरूँ, मरूँ नी। म्हारी मौत सिर्फ 20 कोर माथे एक पिंजरो घड़ा, पिंजरे मों एक तोतो है, उण तोते रे मों जीव म्हारो है। जको उण पिंजरे ने एक पेड़ रे खगोल मों रखियोड़ो है, उल्टे पाड़े हाली मुस्ती राखियोड़ा है। ऊ तोतो मरे तो हूँ मरूँ, नी जिते हूँ मरूँ कोई नी, थू मैं नेचे ब्याव कर ले। इयां कह्यो, तो के देखो, काले ब्याव कर। वा तीजोड़े दिन ऊगो, भले ऊ राणी आलो बेटो ही, बेटी बिणियोड़ो, मतलब लुगाई बिणियोड़ो, कपड़ा लुगाई रा पहरियोड़ा, ऊ भले उण जादूगर वा नाश्तो पाणी दिना, ऊ ले जान आपरी माँ ने देवे। उणने ठा नी जादूगर ने भाई ओ इणो ही बेटो है। हमें ऊ देवे न क्यों राणी कहे के आ मने इण जादूगर बात बताई न क्यों भाई वा उठे नाश्तो दे परो न कूदियो जब दे उठे कठे 20 को माथे जान पिंजरे रे भाई अठूं पिंजरो लेवा उठी तो सिक्योरिटी गार्ड राखियोड़ा, लेवणो कोई हारे। के रात पड़ी न वा हेंगों ने आई नींद, नींद आई न क्यों उण वा झाप देणी पिंजरो काढ़ उठो, एन तोते ने काढ़ दे जादूगर घरा आन जादूगर ने हेलो करियो के हुणे, के हाँ, के ओ देख पिंजरो थारो है, दूजे रो है? तो के हाँ जादूगर देखियो रे, अगर पिंजरो म्हारो है, इण तोते ने खत्म कर दियो तो आपे खत्म हो जा। एन उणने ठा पड़ियो के बात तो आ होगी, न वाड़ो। एन हमें देखजो उठे कीकर हुए तसली पूरी एकदम दूध रा दूध न पाणी रा पाणी। के उण कह्यो के हुणे, के हाँ, के म्हारा माँ बाप कठे, बोल बता। तो के भाई हम ही है, एन के म्हारा माँ बाप ने थू बचावतो वे, तो हूँ इण तोते ने छोड़ूं नी, इण जगह ही मार देऊं। क्यों उण देख्यो रे बात तो घणा घणी, क्यों वा बच्चा बचवा होता जका माँ ने बाप ने हेंगों ने बता दिया। तो के इयों ने जीवता कर मारे काको बड़ो ने सबों ने। क्यों वा सू करियो ने हेंग भी जीवता हो गया। जीवता होया न तो के हमें मारी माँ कटे बता। तो के बा थारी माँ ही जे तू जको नाश तो करावे बा। तो के उन सबों ने बाहर काढ़वा, बाहर काढ़िया, उण तो वा सा तोते री झट देनी, वो राजा रो कंवर हो तो केड़ी दया आवे। झट देनी तोते री घोंटकी जे मुंड परी नोक दी। तोते री घोंटकी मुंडे नोकी न जादूगर तो जको गयो खत्म। खत्म होयो अन क्यों तोते कह्यो के हुणे के हाँ, के भाई थे इण जादूगर ने मारियो, थने भगवान हात भोम थारो भगवान भलो करे। मने रोड़ियो ने कई साल हो गया पिंजरे में कैद रे में रुड़ियोड़ो। एन आज मारो दिन घरे आयो है, कोई हाकरो पक्षी और भेळो पेड़ माथे तो बेहूं नी, ओ रोड़ियोड़ो जीव। एन ए भाठो रा थारे काका बड़ो रा पत्थर बणा दिया, इतो जादूगर हो, थारी माँ ने कुत्ती बणा दी। आज अपणे देश में सब राजी खुशी हो। एन इण कहानी री आ पूरी एकदम थोने हमज आई वे तो कमेंट करन बता दीजियो। वीडियो हाकरो लागो तो लाइक और शेयर करजियो और चैनल ने सब्सक्राइब करनो मती भूलजियो। एड़ी बातां भले हुणनी वे तो। तो आ कहानी री प्रेरणा है और आज री बात इत्ती है। तो उण तोते ने हेंगो ने छोड़ा दिए वन राजा रो कंवर, एन भी आपरा आ गया पाछा घरे और उणने आपरे जादूगर ने उठे मार दियो। तो भाई बहनों, इत्ती है बात होगी पूरी। एन एड़ी बातां एक बार भले आगे वीडियो में नए रहते मिलां, जड़ ताई राम राम।